अब भैया लोग तू लोग पावर स्टार पवन सिंह के फैन बारा लोग। तो जब तू लोग पावर स्टार पवन सिंह से जाके पूछबा लोग कि ए पवन भैया आजकल मर्दे तू गाना काहे नहीं खिलावत हो, तो पावर स्टार पवन सिंह हये कहियन गाना तो होते रही आजीवन जब तक आप लोगों के आशीर्वाद रही। कहाँ से ब्यास गाना लियबो और कब गाना लियबो ना भाई लोग। हम तहरा लोगिन से साफ साफ एगो बात बता दी कि पावर स्टार पवन सिंह दूगो नाव पर चढ़ के राजनीति और गायकी दोनों नाव पर चढ़ के डगमगा गए बरन ना यार। अब धीरे धीरे पावर स्टार पवन सिंह भोजपुरी फिल्म इंडस्ट्री से लापता होता रहन। ये बात हम भाई लोग ऐसे बोलतनी कि पावर स्टार पवन सिंह के ए होली में एक गो गाना आयल हो और ये चीज देखला के बाद हमरा बहुत ज्यादा यार बुरा लागल हो ना यार। यह पावर स्टार पवन सिंह के वजह से कितना लोग के होली फीका फीका बीतल हो ना यार। तू लोग एगो बात बताओ लोग, हमनी के भोजपुरी फिल्म इंडस्ट्री में पावर स्टार पवन सिंह के फैंस बानी सन और पवन सिंह 2 महीना पे एगो गाना लईहन तो लापता ना हो जइहन। तू लोग यार सच सच बताओ लोग यार। एगो जमाना रहो एने कि पवन सिंह के रोज 2 दिन पर 3 दिन पर 4 दिन पर एगो गाना आ जाता, मगर भाई लोग 2 महीना हो गई मगर पवन सिंह के अभी तक एक गो गाना आयल बा। अब पवन सिंह के पहिल के गाना सुन के हमनी के पवन सिंह के आजकल याद में बानी सन कि सभका के बाटा तारे गम नइखे मोर पिसदान में कदम नइखे। भैया इस वीडियो के माध्यम से हम आप लोगों से यही कहना चाहते हैं कि भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह भोजपुरी के एक पिलर हैं और जब भैया पावर स्टार पवन सिंह 2-2 महीने तक गाना नहीं लाएंगे अपना तो भोजपुरी फिल्म इंडस्ट्री में शांति छा जाएगी और किसी का भी भोजपुरी फिल्म इंडस्ट्री में गाना नहीं बजेगा। ये मैं लिख कर दे रहा हूं। हम एकरा के तालुम के भोजपुरी में समझावता नहीं। अरे भैया तू लोग तो यह सोचता लोग कि पावर स्टार पवन सिंह सांसद बनिहन तो बहुते मजा आई, मगर भाई लोग एक बार भोजपुरी फिल्म इंडस्ट्री के बारे में सोचो लोग। तू लोग इंडस्ट्री के बारे में मन सोचो लोग। तू लोग यार गायकी के बारे में सोचो लोग कि अगर जे पावर स्टार पवन सिंह गाना ना गईहन तो का होई। अरे यह पावर स्टार पवन सिंह के जब गाना होत रहे तो हमनी के चारों की ओर बजा बजा के सुनावत नहीं सब लोग के कि पवन सिंह के गाना आइल बा, जाके पवन सिंह के रउआ लोग गाना सुनी लोग। मगर उहे पवन सिंह जी जब गाना ना गईहन त का पवन सिंह के जे भी फैन बा उनका लोग के मन लग जाई। भाई लोग हम मानता नहीं कि पवन सिंह के सपना बा सांसद बनल और भैया हम तो भगवान से इहो दुआ करता नहीं कि पवन सिंह के टिकट कहीं से भी मिल जाओ और पावर स्टार पवन सिंह सांसद बन जास। मगर भाई लोग पवन सिंह भोजपुरी फिल्म इंडस्ट्री के अभी मन छोड़स और अभी भोजपुरी फिल्म इंडस्ट्री से संन्यास मतलस। काहे से कि भाई लोग अगर जब पवन सिंह चल जहन तो पक्का कहता नहीं गायकी में मजा ना आई। काहे से कि भाई लोग जब पवन सिंह गाना गायलन तब गायकी में मजा आएला और मजा इतना आएला कि भैया पूछा मत। तो हम चाहता नहीं कि पवन सिंह जी रउआ प्लीज गाना गाई मार्केट में रिलीज करी। अच्छा और ना तो जब रउआ चाहता नहीं उ सपना पूरा हो जाओ, मगर प्लीज पवन सिंह जी रउआ गाना लाइन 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 प्लीज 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 प्लीज।